कैसे कहे के मास्टर किले के जन्म गुलामान ए बाबा साहेब आ गइल हो रविंद्र बाबू सोना मारिया ए बाबा साहब के गीत पर 21 रुपया बाबा साहब की कृपा बरसत रहे बबुआ जिंदगी पर बजाई लो माहौल लो कना न बुझाई हमने के यही में उमरिए गलतिया जलपा हो गई रहुआ लेके जन्म गुलावा ए बाबा साहेब आ गइल हो दलितन के बन के भागमान ए बाबा साहेब आ गइल हो दलितन के बन के भागमान ए बाबा साहेब आ गइल हो सब लोग नेता मिलके चाहे गांधी जी हो चाहे सुभाष चंद्र चंद्रशेखर आजाद जे भी बा तो सबके आजादी के लिस्ट में राजू बाबू नाम बा लेकिन सबसे अलग पहचान बनाने वाले भीमराव जिन्होंने संविधान लिखा और उस संविधान के आधार पे अपने देश का कानून चलता है जिन्होंने दलित समाज को शिक्षा का ज्ञान दिया और कुर्सी देने का काम किया वो है डॉक्टर साहब। इस दुनिया ये धरती जब तक रहेगी तब तक डॉक्टर साहब का नाम रहेगा इस दुनिया में। कठिन परिश्रम से विद्या धन पावला दुखवा उठावला लंदन में जाके बाबा बड़ा काम कइला बड़ा काम कइला तू तो बड़ा नाम कइला और रविंद्र बाबू ये दुनिया में तू कहला हनु उनका से बेसी केहू पढ़ ही नहीं आज ले महेश बाबा डॉक्टर भीमराव अंबेडकर से ज्यादा डिग्री किसी के पास न था न है। विश्व में डिग्री महान ए बाबा साहब